ನಮಸ್ಕಾರ ಭಕ್ತರೇ ಇವತ್ತು ಶ್ರಾವಣ ಮಾಸದ ಮೊದಲನೇ ಶುಕ್ರವಾರ ಈ ದಿನ ನಾವು ಶ್ರೀ ಅಖಿಲಾಂಡೇಶ್ವರಿ ತಾಯಿಯ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳೋಣ ಈ ಮಂತ್ರದಲ್ಲಿ ಬೀಜಾಕ್ಷರವಿದೆ ಹಾಗಾಗಿ ಇದು ಅತ್ಯಂತ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಆದಷ್ಟು ಹೆಚ್ಚು ಬಾರಿ ಕೇಳಿದರೆ ಹಿಂದಿನ ಜನ್ಮಗಳಲ್ಲಿ ಮಾಡಿದ ಪಾಪಗಳು ನಾಶವಾಗಿ ಹೋಗುತ್ತವೆ ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಕಷ್ಟಗಳು ಜೀವನದಲ್ಲಿ ಇದ್ದರೂ ಅವುಗಳು ಪರಿಹಾರವಾಗುತ್ತವೆ ಧನಧಾನ್ಯದ ಕೊರತೆ ದೂರವಾಗುತ್ತದೆ ಸುಖ ಸಮೃದ್ಧಿ ದೊರೆಯುತ್ತದೆ ಮತ್ತು ಮನೋಕಾಮನೆಗಳು ಈಡೇರುತ್ತವೆ ಇಂದಿನ ಭಗವದ್ಗೀತೆಯ ಜ್ಞಾನ ಹೀಗಿದೆ ರಜೋಗಣವುಳ್ಳವರಿಗೆ ಯಾವ ರೀತಿಯ ಆಹಾರ ಇಷ್ಟವಾಗುತ್ತದೆ ಎಂದು ಈ ಶ್ಲೋಕದಲ್ಲಿ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ದೇವರು ಶ್ರೀ ಅರ್ಜುನರಿಗೆ ಹೇಳುತ್ತಿದ್ದಾರೆ ಶ್ಲೋಕವು ಹೀಗಿದೆ ಕಟ್ವಂ ಲವಣ ತುಷ್ಣ ತೀಕ್ಷ್ಣೂಕ್ಷಾಹಿನಃ ಆಹಾರ ರಾಜ ದುಃಖ ಶೋಕಾಮಯ ಪ್ರದಾಹ ಈ ಶ್ಲೋಕದ ಅರ್ಥ ಹೀಗಿದೆ ಖಾರ ಹುಳಿ ಉಪ್ಪು ಅತ್ಯುಷ್ಣ ರೂಕ್ಷ ಅಂದರೆ ವಣ ದಾಹಕಾರಕ ಅಂದರೆ ನೀರಡಕೆಯನ್ನುಂಟು ಮಾಡುವ ದುಃಖ ಶೋಕ ರೋಗಗಳನ್ನುಂಟು ಮಾಡುವ ಆಹಾರವು ರಜೋಗುಣವುಳ್ಳವರಿಗೆ ಪ್ರಿಯವಾಗಿರುತ್ತದೆ ಎಂದು ಭಕ್ತರೆ ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಅನ್ನು ಒತ್ತಿ ಮಂತ್ರ ಕೇಳುವಾಗ ಕಾಪಾಡಿ ಅಖಿಲಾಂಡೇಶ್ವರಿ ತಾಯಿ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಮತ್ತು ವಿಡಿಯೋಗೆ ಲೈಕ್ ಮಾಡಿ ಭಕ್ತರೆ ಕಣ್ಣುಮುಚ್ಚಿ ಮಂತ್ರವನ್ನ ಪೂರ್ತಿ 108 ಸರ್ತಿಗೆ ಏಳಿ ಶ್ರೀಂಕಾರೇ ತ್ರಿಪುರೇಶ್ವರೀสุಚರಿತೇ ಶ್ರೀಂಕಾರಪೀಟಸ್ಥಿತೇ ದಾಸೋಹಂ তব পাদಪದ್ಮಯುಗಳಂ ವಂದೇ ಅಖಿಲಾಂಡೇಶ್ವರಿ ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलं वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगळम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलं वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोऽहं तव पादपद्मयुगलं वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलं वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलं वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगळं वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलं वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे <ion> त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोऽहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोऽहं तव पादपद्मयुगलं वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगळं वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे <थुणान> त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी <थ्थाँगी> <थुणान> ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलं वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोऽहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलं वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगळं वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीन्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे <mí> त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलं वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरि ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलं वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगळम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोऽहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोऽहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगळम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगळम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलं वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलं वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोऽहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोऽहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगळम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगळम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोहं तव पादपद्मयुगलं वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोऽहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोऽहं तव पादपद्मयुगलं वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोऽहं तव पादपद्मयुगलम् वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोऽहं तव पादपद्मयुगलं वन्दे अखिलाण्डेश्वरी ह्रीङ्कारे त्रिपुरेश्वरी सुचरिते ह्रीङ्कारपीठस्थिते दासोऽहं तव पादपद्मयुगलं वन्दे अखिलाण्डेश्वरी